रतिया में जैसे निखरेला सुनवा, सबके परीक्षा हो खेलई हवा। नियम बा विधाता के अजबे बखेल, केहू होला पास इहाँ केहू होला फेल। रीत बाटे जग के ई सब पे समान, हर केहू देला भैया इहाँ इम्तिहान। इम्तिहान इम्तिहान इम्तिहान। और तोहर कॉलेज प्रशासन उका सुतल रहे हैं? ओकर तो बातें मत करी। आजकल के कॉलेज प्रशासन तो बस नेता लोगन के आगे पीछे दुम हिलावे में ही परेशान रहेला। का हाल हो गइल बा। एगो हमनी का जमाना रहे तब दलपत राय जी प्रिंसिपल रहले, का पंचुअलिटी रहे, का एडमिनिस्ट्रेशन रहे। अरे हमनी के जमाना में तो कॉलेज कैंपस में केहू चू चपड़ भी ना कर सकत रहे। प्रिंसिपल के निगाह पड़ते ही स्टूडेंट सबके हड़हड़ी कांप जात रहे। लड़ाई झगड़ा गोली बम ये सब तो सपना में भी केहू सोच ना सकत रहे। और आजकल तो कॉलेज यूनिवर्सिटी लड़ाई झगड़ा गुंडागर्दी के अड्डा बन के रह गइल बा बस। अब छोड़ी भी पापा, रउआ काहे के इतना टेंशन ले रहल बानी। ई नेता आ स्टूडेंट लोगन की बात ओही लोगन के बीच रहे दी। आजा चली चली अब खाना खाई खाई ना। आरती की जय हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। कंचन थार कपूर लव छाई, आरती करत अंजना माई। जो हनुमान जी की आरती गावे, वस बैकुंठ परम पद पावे। आरती की जय हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। आरती। इंस्पेक्टर साहब, हम ये मामला में दद्दा को नहीं लाना चाहते थे, लेकिन मजबूरी में वो भी करना पड़ गया। अब क्या कीजिएगा, मजबूरी में तो बहुत कुछ करना पड़ जाता है। चलें फिर हम। अरे इंस्पेक्टर साहब, जब यहाँ तक आइए गए हैं तो दद्दा के दर्शन भी करते जाइए। अब दद्दा हमसे जो कहे थे वो हम सो कर दिए हैं। अब आगे उनका आदेश होगा तो दर्शन भी कर लेंगे। अब आप लोग जाइए, इत्मीनान से जाइए। आरती की जय हनुमान लला की। जय बजरंगबली। दादा, वो सब अचानक ऐसा हो गया कि? कुछ बतावे की जरूरत नहीं है, सब पता बा हमरा। संजय, तारा तो ध्यान होके के चाहिए कि स्टूडेंट यूनियन के चुनाव होके में अब बहुत ज्यादा समय नहीं खे। ऐसा समय में छोट मोट बात लेकर के थाना कचहरी के चक्कर में पड़ल, ई कोनो ठीक बात बा? खाली जोशे में ना रहे के चाहिए आदमी के, तनी होश में भी रहल सीखा। ऐसा लड़ाई झगड़ा में पड़ला से आदमी के सोशल इमेज खराब होकेला। और अभी तक तारा लोग के छात्र संघ के चुनाव जीतेगा बा भाई। अगर ये हाल रही तो चंद्रकांत के जीते से तू ना रोक पाई पा। रुआ इमेज के बात करता नहीं तो ये सबसे चंद्रकांतवा की इमेज ना खराब हो गई। बुढ़बा कैसन काहे बात करा तारा? जाना तारा नू उ केकर बेटा बा? श्रीमान मणिकांत त्रिपाठी, एजुकेशन मिनिस्टर के। ओकरा के प्रिंसिपलवा तो मदद करबे करी। हमरा तो ई बात के डर बा कि दू गो बिलाड़ के लड़ाई में कोनो बानर चाहे कुकुर ना मैदान मार के ले जाओ, अब फिर हमनी के खड़े खड़े टपड़े गावत रहल जाई। देखा बबुआ, राजनीति के अखाड़ा में कूदल बड़ा तो सिचुएशन के फायदा उठावल सीखा। सामने वाला पहलवान के ओकरे दांव से चित करा
तब न मजा आई खेल के। दादा हम कुछ समझ नहीं ना कि रउआ का बोलते नहीं। जन्मते सब समझिए लेबा तो फिर ये एक्सपीरियंस के का जरूरत बा। विरोध के हवा के भी अपना पक्ष में कर लिहल, यह असली राजनीति के पहला निशानी बा। बुझ गई लनू? संजय ये बताओ कितना दिन भइल तोहरा घर गईला? जी 4-5 महीना हो गए। इतना दिन? अरे बीच बीच में जाके घरे बाप मतारी से मिलत रहे के चाहिए। आखिर उनकर जिंदगी के सपना तू ही न बड़ा। जा 2-4 दिन जाके घरे रह, तनी सबसे भेंट भी हो जाई और तनी मन भी बहल जाई। गाड़ी लेते जाई, हा आवे जाए में सुविधा रही। संजय जी ठीक से जाइए, रात के समय बा। जी ठीक। संजय भैया हाँ हमनियों के तोरा साथे चलता नहीं। हाँ भैया एक दू जना के अपने साथे ले जा, कहा से कि मामला बहुत गर्म बा, कहीं कुछ हो जाए तब। तोनी के हमार चिंता मत करसन। बाकी हमरा गईला के बाद यहाँ कोनो नया बखेड़ा ना खड़ा होके ई बात के ध्यान जरूर रखिए सन, ठीक बा? चलता नहीं। भैया भैया इतना दिन के बाद ऑर्डर ना जमता से ना बोलब। अपने बोल तो बड़े, आप नहीं कहा तारी कि ना बोले। तोर बकबक करे की आदत बन जाई ना। भैया तू तो बस आवते शुरू हो जाना। चलिए भीतर चलिए, चलो भैया। माई ए माई, ए माई भैया, बाबूजी भैया। राम बोली आगिला खुश रहा। गुड़ लगा तनी माई। खुश रहो बेटा। कितना कितना दिन पर तू आवेला। चलो जा हाथ पैर धोला, खाना परोसो तनी जा। चलिए भैया। भैया हमरा खातिर पटना से कुछ लायल बड़ा की ना? बाबू रे बड़ी हड़बड़ी में कुछ ले आवे के टाइम में ना मिलल। हाँ तू तो बड़का लाट गवर्नर भइल बड़ा, तोहरा के हमरा खातिर तनको टाइम ना मिलल। याद बा पिछले बेरिया तू ऐसे आज झुला चली आइला। अब हम तोरा से कुछ ना बोलब। कुछ ना बोलबे? हाँ तू खाता। डॉली हाँ माई। भैया के खाना दे दा। दी माई। जानत रहो डोले के मैं आज कॉलेज में का भइला? का भाई? लड़कन के 2 गुट में झगड़ा भइला, गोली तक चल गई। का जमाना आ गई। बाप मतारी अपन पेट काट के लड़कन के पढ़े खातिर शहर में भेजला ताकि लड़का पढ़ लिख के नाम रोशन कर सके गाँव जवार के अपन घर के। बाकी रेकनी की मौज मस्ती और पार्टी पॉलिटिक्स में ही मन लगा रहता। हमारा तो चिंता लागल बा कि का होई लड़कन के। कई बार समझौनी कि अपन औकात में रहे के चाहिए। ये पार्टी पॉलिटिक्स अमीरन के चीज है जेकर पेट भरल बा। हमने लिखा गरीब आदमी के बच्चा सब अगर पार्टी पॉलिटिक्स करे लगी है वो तो खुद डूबे करी है, पूरा घर परिवार के डुबा दी है। बाकी इंगरा के समझाओ। बैठा रहलन 24 घंटा वो गज्जन पहलवान के घरे, ओकर तलवा सहलावलन, ओकर हुक्म बजावलन। अरे कई बार समझो नहीं कि पढ़ लिख के कुछ कमा धमा कुछ नौकरी चाकरी करो, बाकी इंगरा तो बस। अरे सुन बेटा, ए बेटा सुन बेटा, रहू तो हद कदल बनी। इतना महीना बाद लड़का घरे वापस आइले तो लगनी अपन भाषण सुनावे, भर पेट खाऊ ना देहनी। ए बेटा सुन रे, ए बेटा। अरे बेटा तू तो अपने बाप के स्वभाव के जानते बड़ा ना, मौका देखेला न समय जौन मुंह में आवेला बोल देवेले। उनका बात के का बुरा माने के? बाकी माई अब हम कोनो लड़का नहीं खी जे आपन आ तारा लोग के भला बुरा ना समझ सकी। बाबूजी एके उरट लगा के बैठल बाहन कि नौकरी कर ले नौकरी कर ले। वो 4-5 हजार रुपया महीना के नौकरी से का मिल जाये? जैसे ना घर भर सकेला ना कोनो अरमान पूरा हो सकेला।
साल भर में 2 गो साड़ी पहन के पूरा जिंदगी गुजार ले लूनू। आई एगो बहन बिया आज लेकर कोई बढ़िया सलवार सूट ना सियाई। बाकी घर के हालत तो तू देखते बाड़ू। फुआ के बिया में जौन खेत गिरवी रखाइल रहे वो आज ले छूटल ना। अब बाकी जौन 5-10 कट्ठा जमीन बचल रहे वो परिदार लोग हड़प लेलक। बाबूजी का कर लेलन उ लोग के। बाकी अलग के बात बाकी ओबरा हम लइका रहनी। अब बात दोसर बमाई। अब हमारा घर के ओरी किनो आंख उठा के देख लेलन तो उनकर आंख निकाल लेन साले के। वो सब तो ठीक बा, लेकिन खाना से का दुश्मनी? चला उठा, चला खाना खा लो, चला। ना माई ना ना, पेट तो बाबूजी के बात सुन सुन के भर गइल बा। अब खाना पीना के बात तो रही दमाई। भैया खाना खा लेना, खाना से कौन दुश्मनी? खाना छोड़ के उठल ठीक बात नहीं की। चलिए ना भैया। का ठीक बा का सही बा वो बहुत बढ़िया से हम समझ गइल बा। बाकी हम चलता नहीं भैया। बेटा माई तोरा हमार क्रिया आज हमरा के मत रोक। बाकी हम कुछ दिन बाद आ जाए। गोड़ लगता संजय। देख लो रुआब, अब हमार बात नहीं बर्दाश्त होत बाबू साहब के। उनकर ई मजाल के हमरा सामने ही थरिया खिसका के चल देलन। तू तो गैर हूँ के मनावे मन लन। आधा रात के घर से निकल गिल। बड़का गाड़ी वाला नेता हो गए बन बाबू साहब। आज हमार बात बाबू साहब के बुरा लगता, लेकिन उनका ई नहीं बुझात कि हम उनके भविष्य खाती उनके जिंदगी खाती कहते नहीं। ये लड़का के दिमाग खराब हो गिल बा, ये ऐसे ना सुधरी। अब चुप ही रह। अरे वो तो ऐसा सुधरनी जे घरे लड़का उल्टे पाँव वापस चल गई। अब मन भर न गई रहूर। उनकरा के तो सुधारे के उपाय करे के पड़ी। तू घबरा मत, अब ना लौटी हैं। यही लगन में उनकर बियाह कर देवे के बा। एक बार बियाह हो जाई फिर देखियो, जब नून तेल लकड़ी के भाव मालूम हुई नू तो अखिल अपने ठिकाने आ जाई। रौरा दिमाग में तो खाली उल्टे बात चलला। हम जाना तानी संजय भी बियाह ना करी है। काहे ना करी है? ये हमार फैसला है, हम उनकर बाप हई। हमरा पता बा कि बिगड़ल बैल के कैसे नाथल जाला। उनकर नेतागिरी लंठई ना छोड़ा देनी तो हमरो नाम राधेलाल ना। 3 प्राणी के तो खर्चा चलावे में 3, 13, 9, 18 लागल बा। चलल बानी लड़का के बियाह करे, ना नौकरी ना चाकरी, और लगनी बियाह के रट लगावे। तरवे बताई कौन उपाय बा उनकरे के सुधारे खाती? अरे बियाह भइला के बाद तो धनुषो लेखा टेढ़ आदमी तीर लेखा सीधा हो जाला। ये कौन खेत के मूली बढ़त? एक बार बियाह हो जाए दो फिर देखा कैसे सोच होता रानी तार सुपातर बेटा। हम कहते नहीं तू ही उनकर मन बढ़ोले बाड़ू, नहीं तो उनकर ही मजाल कि हमरा सामने ही इ थरिया खिसका के दंदना के निकल जाइत। अब हम केहू के नहीं के सुने वाला। जन लो, सुन लो कि ना, कान खोल के सुन लो। अब जौन बुझाऊ तो करी। हम तो बाप बेटा के झगड़ा में घून ऐसा पिसा गइल बनी। अब भगवान मालिक वाले घर के।
ते सुन, संजय गांव से आ गई का? हाँ दादा, कल रात आ गए। बड़ा जल्दी आ गए। कह दो उनका से आके मिल लिहन। अच्छा दादा। अरे गोपाल बाबू, थोड़ा जोर लगा के दंड पे लिए भाई। संजय भैया, दादा तोहरा के बोलौलन है। चलाओ तनी। ठीक। जी दादा। राते गईला पराते घर से चल अला। का बात बा संजय? का बताई दादा, फिर से हुए राम कहानी। बाबूजी तोता खानी रट लगा के बैठल बड़न कि ये राजनीति छोड़ो, नौकरी चाकरी करो, इज्जत की जिंदगी जियो। खाना खात रहनी, ओकरे बीच में लगलन लेक्चर पियावे। हमरा से बर्दाश्त ना भइल दादा, खाना बीचे में छोड़ के चले नहीं। यह तो कमजोरी बा तोहार, अपन गुस्सा पे काबू न रख पावेला। अरे बाप हवन तोहार, दुश्मन ना। तोहरा खातिर उनका जे अच्छा बुझाई से बोलन। ये में इतना बुरा माने के कौन बात बा भाई? हम वो बात समझता नहीं दादा, बाकी अपन बात रखे के एगो तरीका होखेला। ई कौन बात भइल कि लड़का घरे आइल और वो लगनी अपन रामायण बाचे। जे दुलार प्यार करी ओकरा डांटे के भी अधिकार होखेला, बुझला? तू तो गुस्सा में उठला और चल देला। आई भी ना सोचला कि तोहरा आइला के बाद तोहर महतारी के ऊपर में का गुजरत होखी। अरे वो बेचारी तो बैठ के रोते न होखी कि बेटा आइल भी तो 2-4 दिन रुकलस ना। और वो तोहार छोटकी बहनिया, वो लड़की के मन में कितना तकलीफ भइल होखी। ओकरा ला तो पूरा दुनिया में तू ही न एगो भाई बड़ा। अब बैठा। देखा संजय, आदमी के जिंदगी पर ओकर खाली अपने हक ना होखेला, ओकरा संगे घर परिवार भी जुड़ल रहेला। सबके बात सुने के पड़ेला। अरे आपन जिंदगी तो कुकुर बिलाई भी जी लेवेला, बाकी आदमी के आपन धर्म कर्म होखेला। समाज खातिर, परिवार खातिर सब में बट के जिए के पड़ेला, अकेले ना। अच्छा ये बतावा, का नाम है ओकर तोहार छोटकी बहनिया के? वो कैसन बिया? पूरा डौलिया के बारे में पूछा था नहीं, ओकर शरारत गइल नहीं के, बात बात में चपर चपर करत रहले। अरे तो अभी ओकर उम्मीरे कितना बा, नैहर में चपर चपर तो करबे करी। देखिए बियाह होखे दो ओकरा, ससुराल जाते बदल जाई। अब जे कहतानी से ध्यान से सुना। देखा, बाप मतारी के दुख पहुंचावल ठीक बात नहीं खे। जे हो गई से हो गई, बाकी समय मिलते घरे चल जाइए और जाके वो लोग से माफी मांग लिया। बाप मतारी के डांट भी आशीर्वाद होखेला बेटा, समझ गई ना? बहुत बड़ा गलती किया हो, और अब ना इसका सजा भुगतने के लिए तैयार हो जाओ। अपना बोरिया बिस्तर बांध लो अभी से, काहे कि अब तो हम तुम्हारा ऐसा जगह ट्रांसफर कराएंगे कि रोज सांझ का दारू और मटन चिकन सपने हो जाएगा तुम्हारे लिए, समझ गया ना? पापा, अब चाहे जैसे हो, जो कुछ भी करना पड़े, इस सारा इंस्पेक्टरवा का ट्रांसफर आपको कराना ही पड़ेगा। यहाँ हम एक एक दिन कैसे गुजार रहे बानी, एक तो नहीं के जाना। कभी कभी हमरा के तो ऐसा लागत है कि कहीं तो सचमुच हमरा के भुला तो ना बैठला।